ओम नमो विष्णुवे नमः। ओम नमः शिवाय नमः। ओम ह्रीं दुं दुर्गे नमः। ओम नमो महागणपतिये नमः। ओम नमो हनुमते नमः। ओम नमो एकदंत महाबुद्धि सर्वसौभाग्यदायक सर्वसिद्धिकरो देव गौरीपुत्र विनायक। ओम नमो एकदंत महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्वकार्येषु सर्वदा। नागनां चतुर्बाहं त्रिनेत्रं मुकुटोज्ज्वलं कर्णचामरसं युक्तभिक्षुदण्डसन्वितं लंबोदरं शूलपाशं मौञ्जुग्न्योपवीतिनम् उदरे नागबन्धं च एकदन्तोपास्महे। सरस्वती लक्ष्मी माँ भाग्ये विद्ये कमलालोचने विश्वरूपे विशालाक्षे विद्यां देहि नमोस्तुते। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते। ओं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओं त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनां मृत्युर्मोक्षीमामृतात्। बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता जाड्यं वाकुटुत्वं च हनुमान् स्मरणात् भवेत्। ओम नमो कार्यसिद्धि आंजनेय स्वामी नमः। ओम नमो कार्यसिद्धि आंजनेय स्वामी नमः। त्वमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणां हरिसत्कमः हनुमान् यत्नमस्ताय दुःखक्षय करो भव। इंद्रबोध गणहर सावलब्धिकर मम श्रुद्धिं वृद्धिं कुरु स्वाहा। ओम ध्रां द्रीं द्रौं सह शुक्राय नमः। ओम ध्रां द्रीं द्रौं सह शुक्राय नमः। ओम ध्रां द्रीं द्रौं सह शुक्राय नमः। ओम नमो धनधाय स्वाहा। ओम नमो धनधाय स्वाहा। ओम नमो धनधाय स्वाहा। मैसूरु चामुंडेश्वरी नमः। शृंगेरी शारदांबे नमः। केंचांबाय नमः। निमिषांबाय नमः। मारिगुडी मारम्माय नमः। शिंशामारम्माय नमः। పెద్దమ్మ తల్లి నమ కొల్లూరు మూకాంబికే నమ తోట చౌడేశ్వరి నమ సల్లాపురదమ్మ నమ కరుమారమ్మ నమ బండె మహాకాళి నమ శ్మశాన మహాకాళి నమ కటిల్దుర్గ పరమేశ్వరి నమ పొಳಲಿ రాజరాజేశ్వరి నమ ಹೊರನಾಡು ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ನಮ ಕೊಲ್ಲೂರು ಮೂಕಾಂಬಿಕೆ ನಮ ವನದುರ್ಗೆ ನಮಃ ಮಹಾಮಾಯೇ ನಮಃ ಮಾ ಶಕ್ತಿಯೇ ನಮಃ ಮಾ ಲಕ್ಷ್ಮಿಯೇ ನಮಃ ಮಾ ದೇವಿಯೇ ನಮಃ ಮಾ ಸರಸ್ವತಿಯೇ ನಮಃ ಮಹಾಕಾಳಿಯೇ ನಮಃ ಲಕ್ಷ್ಮೀ ವೆಂಕಟರಮಣ ಸ್ವಾಮಿ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಶ್ರೀ ತಿರುಮಲ ತಿರುಪತಿ ವೆಂಕಟರಮಣ ಸ್ವಾಮಿ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಶ್ರೀ ಪಾತಾಳ ಗಣಪತಿ ನಮಃ. ಶ್ರೀ ಕಾಳಹಸ್ತೇಶ್ವರಾಯ ನಮಃ. ಉಗ್ರ ನರಸಿಂಹ ಸ್ವಾಮಿ ನಮಃ. ವಿಷ್ಣುವೇ ನಮಃ. ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ವಾಸುದೇವಾಯ ನಮಃ. ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರೇ ಪರಮಾತ್ಮನೆ ಪ್ರಣತಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮೋ. ನೀಲಾಂಜನ ಸಮಭಾಸಂ ರವಿಪುತ್ರಂ ಯಮಾಗ್ರಜಂ ಛಾಯಾ ಮಾರ್ತಾಂಡ ಸಂಭೂತಂ ತ್ವಂ ನಮಾಮಿ ಶನಿಶ್ಚರಂ. ಓಂ ಶಂ ಶನಿಶ್ಚರಾಯ ನಮಃ. ओम नमः शिवाय नमः. कालभैरवाय नमः. रुद्राय नमः. सदाशिवाय नमः. वीरभद्राय नमः. विषकंठाय नमः. पार्वती पते हर हर महादेव जय श्री महाकाल। पार्वती पते हर हर महादेव जय श्री महाकाल। पार्वती पते हर हर महादेव जय श्री महाकाल। नागदेवाय नागब्रह्मदेवाय नमः. वासुकी नमः. सुब्रह्मण्य स्वामी नमः. आदिशेषने नमः. ओम नमो सूर्याय चंद्राय मंगलाय बुधाय च गुरु शुक्र शनि बृहश्च राहुवे केतुवे नमः. अप्पकल्लुट्टी अण्णप्प पंजुर्ली राहु केतु गुळिग अज्जा कोरगज्ज. पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे. सच्चिदानंद श्री शिरडी साईराम महाराज की जय. अवधूतानंद नित्यानंद.